लक्ष्मी चंद का गाणा मेरी आत्मा बन चुका। तो उन धुनां का के रहा जी, वो धुन जो बता रहे थे आप, वो आपने इकट्ठी करी, वो तो सीख के इकट्ठी करी उस टाइम तो? हाँ, इकट्ठी करी। और तो वो मेरे पास रहगी। हाँ। मैं तो आपका आगे बताऊं, तो जैसे कोई अच्छे, ये भाई साहब बढ़िया गाते हैं, हाँ जी। मैंने दो चार धुन देने की कोशिश करूं, कोई मेहनत नहीं करना चाहता आज के समय। हाँ। कोई भी मेहनत नहीं करना चाहता। अपने घर की बना ली साली, उसने चढ़ी फिल्मी चढ़ा ली। हाँ, हाँ, हाँ। यो कर लिया। बिल्कुल, बिल्कुल। यानी उस जो संस्कृति का हमारे पास धरोहर है पंडित लक्ष्मी चंद जी की, उसको अच्छी तरह से न संभालने के कारण और रास्ता टोह लिया। वो चीज विलुप्त होगी जो वास्तविकता थी। ठीक। अच्छा, उन तर्जों के ऊपर यूं के यूं अक्षर जचा करते, न्यारी भी लाग दी और लाग गई। उसमें तो मात्रा पूरी जाओगी ना जी? पूरी जमा एकदम से। उसमें घटा अच्छा, जिसमें मात्रा घटे बढ़ेंगी, ये नहीं, जबरदस्ती की थोपी हुई चीज है। हाँ, बिल्कुल। इसकी नहीं। बिल्कुल। मानते हैं आप इस बात? संगीत की तो एक अपना नियम है। इसी तरह से काव्य रचना का भी एक नियम है। कुछ मात्राएं होती है, कोई कई जगह